अरे और अपन बकरी पठोरी हित ही भेजवा दे कब घर में पानी ढुक जाए कोनो गारंटी नहीं हमरा के बालाजी आशीर्वाद देनी गोड़ लगनी हो ए भाई लोग गावता ये लोग हमारे के दूसरे में हैरान हो जाता एगो अंगुरी देखावता नहीं कि तिवारी जी अपना के छेती एगो अंगुरी दूसरा की ओर कहले बनी तो 3 गो रौरा की ओर घुमल बा ये पहले अपना में देख कि तोरा में का कम ई तो वह खिस्सा को देली कि उल्टा चोर कोतवाल के डांटे लंगटा घूम घूम कपड़ा बांटे एगो रहे तो अपने लंगटे घूमत रहे आ कोई के कपड़ा लेबो सफारी से धोती कुर्ता लेबो गांव भर के कपड़ा बांटो हाय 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 कारौरा करे लागो तनी में राउर गाना बजाना सुन के हमार दिमाग डिस्टर्ब होता गरम कर मारो तो लेडीज एंड जेंटलमैन आप सबके सामने बेंजो मास्टर ने पेश किया क्या किया राजा हटके सुती दहिया के दवाई चलता इसी तरह वांटा गाना सुनने के लिए एक साल का 100 तक दबाते रहे कच कच कचिया कच निवेशन कचिया कच मने ई चैनल सब्सक्राइब करे किरण तू तनी झटका मारता रू आराम से मारो ना तो तोहरा झटका के फेरा में कोई हमरे लाइलन पिस्टन खराब हो जाए बादी खानी हो नचनिया के दिक्कत होखे लगी बादी ए भैया चाय पानी बाल्टी में लेके चलावे के बा ए बबुआ पनिया एक बाल्टी धो के चाय एक जग भर के उजे धो दी उ लोग तो चाय वही पी के और गिलास वाला धो के ओरा घरे धो दी गिलास वाला बुलवा दिया लो ई गोहनिहार हलो भूत परे जहे तहे उ खरले फिरता लो कतरे का तू गाड़ी में के पाठी चाहिए लगही तो खोसी बा इनके के लो खराब रही हद को देता रही समय 11:45 होता यानी कि 12 बजे में 15 मिनट कम बा आदेश बाकी 40-45 मिनट में कार्यक्रम रखे के बा यही में कथा प्रसंग भक्ति भजन लय लयदारी सब मिला के चलता अब तनी ध्यान दी बहुत सुंदर गीत संगीत मनीषा जी सुनौनी हो बड़ा निक लागल हो आ साचो ठीक लागल अच्छा अच्छा निमन के निमन कहे के चाहिए ना तो निमन के बाउल कहे तो अपने दोष लगी
खड़ा होते एगो बड़ा व्यंग बात बने खातिर कह देली हो कि जब एक बार ओरा के लोग डांट दे हल ओरा बैठ जाए के चाहिए, दोबारा लोग डांटता ना। हमरा के प्यार से के हुआ के बोल सकता, डांटे वाला आज लेके हुजन में नहीं खेले ले ना। तो हमार बाबूजी डटले रहते तो हम ब्यासे भरती, अब ले पढ़ लिख के कोनो अफसर भर रहते। खानदान में एगो लड़का वैसन हो जाला जे खानदान के नाम के आसमान पर धो दी न तो लेके रसातल में गिरा दी। वो प्रेम से हमरा कहले कि बाबा तने उनको को मौका दिया के चाहे। डांटे वाला कहाँ बात हो गई? वैसा जो ये भोजपुरी में डांटाए वाला नौ बता जाए, गावल छोड़ दे 20 गो और गाय किन के गाय का फार्म खोल दे। जानते नहीं खुद कतरी तिवारी जी नौरा टीका कइले बानी। टीका ना अच्छा ये बोलती हो चाचा, ये तो ब्राह्मण का कर्म है ना जी। टीका चंदन करना, पूजा पाठ कराना, बच्चियों को ज्ञान बांटना, ये तो ब्राह्मण का धर्म है ना। टीका ना करी मनीषा, टीका ना करी तो तोहरे लखा हम लौंडा 25 करी। खाली टिकवे पर नजर पड़ता, कबो सुरमो पर नजर पड़ो। देखो टीका देखो तारू ऐसे सुरमा बा तो सुरमा देखो। ई मजाक कइली हो। हाई बार है अभियंता जी में के भागल भेल भैया, भाई निहाल अभियंता में से भागल है, अपन इज्जत बचा के भागल बा बेचारा। इज्जत रही त अपन केहू तरह कमा के। आई लइका खुलियाम हमरा के गाड़ी देहलस, हम गनी हम भाव करे त ई लइका कहता ए जा राखी बनवा वायरल है। हां राखी बनवावल तो खराब काम हो, बहन से राखी न बनवावल जाला। अब तारा लेखा हम बहन से करवा चौथ कराई पूरा दुनिया सुधर जाई, बाकी तू सार जीवन में ना। हाँ हमारा के सुधरे दो। अच्छा तू लोग बिगड़ जाके एक लाइन में हम एगो लय गौली हो। कल एक फिल्म रहे नदिया का पार, उसमें गीत रहे कि आए गुंजा एक दिन तेरी सखिया कहती थी एक बात हो ना। अगर लिखल हो तो मूरी काट के तारा गोर पर धो दे, मूरी काट के गोर पर धो दे। ओमे गाना बा ए गुंजा उस दिन तेरी सखिया करती थी क्या बात रे, कहती थी तेरे साथ चलन को आ गया मैं तेरे साथ रे, साथ अधूरा तब तक जब तक मिले ना हाथ से हाथ रे, तब बाकी कौन ना दिशा में लेके चला रे बटोही। वही दिन में सुनावल शेर बर धनिया कलकत्ता में दुकान धनिया ले लो, धनिया ले लो। बाप रे बाप ये लोग का जो एक महीना हम गा दी तो हमरो दिमाग पागल। हमरा विजेंद्र बाबा ही लोग के देख के वो खिस्सा कले रहले। मेहरारू हमने के बिहार में कहावत कहली सो कि कहां धरी छीतनी आ कहां धरी सागरे, सागरे कहां धरी छीतनी आ कहां धरी सागरे, सागरे आ सोया मरले मोटकी तो लौटल हिनकर आगे संगे तारा के सुनाओ तन। लइका बाड़ू अभी बच्ची हो, लेकिन बच्ची हो, बच्ची हो ज्ञान लो बेटा। अनाज के कि दो सदी समाज के, ए चाचा के करा के दो सदी इतनी ना बुझात बा। कि भाई से भाई लड़े, बेटी से माई लड़े, मुना भैया बाबूजी से बेटा बा तो निकना लजात बा। आज चाचा समय कैसन चक्र चलता, केहू से केहू डरात नहीं खे, केहू से
से केहू अपना के कम नहीं खे बुझ सबे अपना के बावने बीर जानत कि सांस भरे पानी पतोहिया बने रानी आज है भवह के हाथ से भसुर लोग पिटात बा कि ए हो मुरारी बनवारी गिड़बड़ धाड़ी जी आज है कुल जुग करी तद खिमन घाबरत बा सबसे पहले को दो अर्थी गीत हम गाई केकरा खातिर हम अपना खातिर मनीषा जी खातिर जतना लोग बा सबका खातिर गाई गोस्वामी तुलसी बाबा लिखनी कि बड़े भाग मानुष तन पावा असुर दुर्लभ सद ग्रंथ ही गावा 83,99,999 जोनी भ्रमण कैला के बाद जब 1,84,000 पुरेला तही मानव के तन मिलेला काहे खातिर भगवान के भजन करब तो फिर ही मानव के तनवा मिल तो लोग भजन के फिर में नहीं खे हमरा भेरी ताक के सीन करतारी कि मन में जे तोहरा सबर रहिए राजा जी आ तब तिवारी जी आ तब कहतारी पोतरे कमरिया जिंदगी भर रही तिवारी जी और रही काहे तू पागल बारू का हो हमरा खानी मरद होखे आ कमर पातर छोड़ दे कमर के सब गोदाम ना बने तब ले आवाज साफ नीचे फंसई का तू कहत हाय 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 ऐसा ही यही लोग के देख के वो गीत हम गाई ले आज नया देहिया बा तबे आज डरवा हिलाओ तरू तो ठीक लागे ऐसे भगवान के भजन बड़ा जरूरी बा ए मास्टर जी कभी लिखल का हाँ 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 सरोज बाबू ड्राइवर साहब के माध्यम से आशीर्वाद बालाजी आशीर्वाद देने के बाबा दहार आओ तो रुपया ले ली खाई पिए में काम करी अवधेश राय जी हमारे हजारों हजार आशीर्वाद देनी प्रसंग फरमाइश दशरथ जी के प्रसंग करनी है दशरथ मरण ठीक हुए होई हमरा तो दोसर मंडलवा के जब मन बताऊ हुए होई हमरा तो मन लगे यादव जी के द्वार बताई तनी महाभारत गवाई लेकिन जब आदेश बताऊ हुए हो बबुआ जी कभी लिखल का बढ़ाई बका एगो आए हाय हाय कि आचरा उरावा तारू अरे इज्जत लूटावा तारू तोहरो के कहता नहीं मनीषा जी तोहरो के कहता नहीं अब बबुआ हो तोहरो के कहता नहीं हम बुझाता नहीं तारा उहे लागबे करेला खाई खाई ए बबुआ किया चराऊ रावा तारू अरे इज्जती लूट तारू ए बबुआ तनी को ना कोइलू लाज आया ए मन मोहनी आया तनी को मन मोहनी आया अचरा उरावा तारू इज्जती लूटा तारू अचरा उरावा तारू इज्जती लूटा तारू तनी को ना कोइलू लाज आया ए मन
जे नाचे तारी लोग के हो इस सब माया का बाजार हो। असली प्रेम केकरा से है लोग से असली प्रेम करे के बाद हो भगवान से करी तो भाई जीवन के नैया पार हो जाए। तो लोग भगवान से प्रेम ने लोग कहता के घड़ी के मऊ की मर्दा के इज्जत नहीं खिस करो तो केंगो करी हो। पहले के नियम रहे कि मर्द लोग जब खाए बैठे अब मेहरारू बगल में भी है तो मेहरारू से मर्द लोग आंख ना मिलल ना मिलावे आंख में आंख ना मिलावे कि मेहरारू डेराइल छोड़ दी। एक घड़ी नौका लोग के देखी ना खाए बैठ गए बड़े अब मेहरारू तनी भर लागे गोदरेज के अलमारी में कपड़ा सरियावे अभी खाए छोड़ दिले बड़े काहे हो डार्लिंग नजरे मिलाओ ना घोटा नहीं रहा बिना नजर मिलौले तारा वन धसते नहीं खे तो तारा से डराई। पहले के नियम रहे चाचा रौरा सब देखले हो जब हरवाही में सामने के बाबा लोग बुढ़ऊ लोग आवे तो लागे लोग मेहरारू को बुढ़ियों को मारे बैल के सोटा से देह पर के कपड़ा ले फाड़ दे लोनु और बुढ़िया बेचारी रोस नाती मारो मारो हम वो खानदान के बेटी है कि मर जाए तो मर जाए बाकी तहार दुआरी ना छोड़ रे लोग नु एक घड़ी तनी नायका लोग अपना मेहरारू के चटकर मार ना दे मारो ना डायरेक्ट को होती है कि दो गालावा मारो मारो हाय हाय मनीषा जी एगो रौरा सीन गलती कोई नहीं हो गाँव तरली है निमिया के डर में ये लवेली हिलोरवा के झूली झूली ना गौली हन चुनरी और लिए कहले के बाबा चुनरी सुनरी पर निमन लागेला रौरा लेखा छुनरी पर ना निमन लागेला इनका कहे के मतलब हम खराब बने हे सुनो छाव तो हम अभी तोहरा ले अधिका कह दे जितना कमो करत रो कुल कह दे खाली एगो छोड़ के हम कुल कह दे हाय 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 विचार करी नथुनी के चस्का लगल के करा लंकापति लंकेश रावण का कादा सब है दुनिया जानती से कभी लिखले का कि रावण के लागल रहे नथुनी के चस्का रावण के लागल है नथुनी के चस्का का भई तरन बीच मारल बइले बिगर बइले रावण का लागल है नथुनी के चसका रण बीच मारल गइले बिगड़ गइले नकसा। रावण कोनो मूर्ख व्यक्ति रहे चाचा रावण कोई मूर्ख व्यक्ति नहीं था रावण बहुत बड़ा पंडित बहुत बड़ा विद्वान था रावण के जैसा कोई विद्वान नहीं था रावण के जैसा किसी के पास सोने का मकान नहीं था रावण के जैसा किसी के पास पुष्पक विमान नहीं था और रावण के जैसा किसी के पास इंद्रजीत संतान नहीं था। रावण बहुत बड़ा पंडित रहे तो वो सीता के चोरी कैलस काहे उ जानत रहे कि हमार कर्म खराब बा जबले हम जानकी के हरण ना करब भगवान हमरा लंका पर चढ़ाई ना करी है जबले हमार मरण ना होई तबले हमरा है पापी खानदान के तोरण ना पासी खानदान ए मास्टर कि रावण का लागल रहे नथुनी का चस्का मारल बइले बिगर कोई ना चलता सर्व सम्मानित हमारा बाबा अनिल पांडे जी हमरा के 100 रुपया आशीर्वाद देनी बाबा के गोड़ लगनी है बाबा अभी जाए के नहीं खे ना तो चल जाए तो बिहान काम घबरा जाए ना तो आज चल जाए तो फिर बिहानो आवे के पर आज के फाइन में कहे कि बिहानो हमरा इजा भलोहिया का के ढेर दूर हमरा नहीं खे जाए के आज चल जाए तो बिहानो आवे के पर घुमतारू गोली गोली घुमतारू बाहु गोली घुमतारू गोली गोली बनतारू बाहु गोली गरीबवन पकड़लू ना दाया ए मन मोहनी माया गरीब लोग पर दया अब भगवान के कथा के आदेश बा बैठ जा ना हो जा बैठो नचनिया लोग हम चाहिए कि लोग हमरा सामने रहो
होई काका कोनो बात नहीं, राम के नाम के करा ना भाभी बबुआ जी पूरा चुप भौजैया से देवरा कल के भौजी तारा छोटकी बहन के जब से देखले बनी नु हमरा बुझाता कि उनका खातिर हमरा दिल में कुछ कुछ हो रहल का कहता रू एगो काम कर अपना बाबूजी से बात बतिया के आ इनके से हमर सेटिंग ना करा दो, हो जाए कि ना होई ना उए मकइले बिया। अच्छा तार बहिनिया एमे कइले बिया उ एमे कइले बिया हमू तो ओमे कइले बारी ओकरा एमे तारा लोग त हमर ओमे नहीं खेलौ को उहे देवरा अपना भौजैया से कहता मेल से कहता काई मास्टर उहे जन के सटवा के गीत हो मास्टर जी रोको बालाजी के बात सुना ठीक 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 हाय हाय लइका कहता का कि हो गइल बा प्यार सुना पहिला मिलन में ए भौजी उहे तो बसल बारी दिल के धर कन्ने का मनीषा जी अपना रात के वीडियो कॉलिंग बतिया उतने इतना तो सीएम साहब के फोन ना होत होई जितना राउंड फोन आवता मारा हो गइल बा प्यार सुना पहिला मिलन में घर के लक्ष्मी के माध्यम से बहुत बहुत आशीर्वाद गोड़ लगनी है राजा बन के राज करत रहे। जय हो। अच्छा एक किरण एगो बात तू बतावो, हमरा तो तारा से प्रेम भइले बा, तू हमरा से तनकियो भर प्रेम करत रुकना तनको ना हमरा से प्रेम नहीं खूब करो त केकरा से करत रु केकरा से हुए जो आइल बाड़े तार प्रेमी जो आइलो बाड़न ए जा तार प्रेमियो आइल बड़े हतना लोग में उहो प्रेमियो तार बैठल बड़े आ ढेर बोलबा तो पिटवा देबो ए रामनाथ भाई तार प्रेमियो आइल बड़े
हतना लोग का बीच में तनी उनका के माला डाल के दिखाओ कि तार प्रेमी कहाँ बाड़न। हम देखे के चाहता नहीं कि तोहर प्रेमी बाड़े कहाँ। हतना लोग का बीच में माला डाल के दिखाओ कि तोहर प्रेमी बाड़े कहाँ। सच सच बता। हम देखे के चाहता नहीं, दिखा दे साफ जाके फाइनल दिखा दे तोर प्रेमी कहाँ बाड़न। दिखाओ तब हम जानो। दिखाओ ना ना होने चुल्ले भैया होने। अरे होने प्रेमी बारन को ए काका मौगा जॉन देखो गोल भी तो डलवाओ माला। हां चिपलाई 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 दंगे एक किरण। अच्छा छोड़ उनका के जगू काका लगे रो बालाजी के लगेला 2 कट्ठा जमीनवा तोरे पर लिखवा देता नहीं। ए किरनी अरे हो बिना दांत वाला प्रेमी खोज रहे दांत वाले ही जा बारन जोरे पगली में चल के कराओ। ए काका अच्छा एक बेटा डलवा ली काका एक बेटा डलवा ली ए बार डलवा ली तब वो डलवाई। एक बार डलवाई एक बार लइका कहता का लइका कहल का मुर्गी मरी हो जब से बनावतारी इंस्टा पर रील हो जब से बनावतारी इंस्टा पर रील हो शिवोध बाबू के मम्मी माधोपुर से आशीर्वाद देनी माता जी के गोल भइल दीवाना बाटे हमर दिल हो भइल दीवाना बाटे हमर दिल हो। चाचा अब तो मलाई डालिए दिलक 2 कट्ठा एकरे नावे लिखना दी रहुआ के डाल दी एकरा नावे पहले 2 कट्ठा लिखे के करार करी रौरा लिख देब नु। अरे होय नु सब ना 2 कट्ठा लिखी ना मरली उ मुसकी जवानिया मरली उ मुसकी जवानिया सीना से हटावल जब ओढ़निया भौज तार छोटा की बहिनी लाइन आबाद गीत के अंतिम करी कभी लिखल का ये मास्टर बुझा मजबूरी नाल के तू बुझा मजबूरी अब ना साहत बाटे उनका से दूरी उनका सदुरी आरे जान मारे नकिया के जान मारे हे नकिया के अरे नथुनिया जान मारे नकिया के नथुनिया सीना से हटाव जब ओढ़निया भौजी तार छोटा बहिन हेलो अब राम जी के नाम कहे आ चाचा जब रौरा के माला डल ले भैया एगो रौरा के काम देता नहीं बिहान एगो नथुनी किन के अपना नाम से दे देवे एगो दे दे जादू चाचा एगो नथुनी किन के अपना नाम से दे देवे अरे नथुनी दे दे हम बिहान करे के छोड़ के चल जाब रौरे हवाले।
आराम से जा रखे खियाई पियाई सेवा पानी करा। अब देखिए हई कहतर के नथुनी ना मंगल सूत्र किन दे का हो जदू चाचा बुढ़ारी में भाग खुलल कि नया सामान के दर्शन राम जी के नाम कहे के बा। अरे दुर्गा माई के ना प्रेमावा सभा जपा मानवा। अरे दुर्गा माई के ना प्रेमावा सभा जपा मानवा। अरे भजवत भजन भजवत भजन भजवत भजन भजवत भजन दुर्गा माई के नाम प्रेमवा समनवा है ना वो किरण एक ताल हम झाल बजौनी हो मनीषा जी झाल ना बजौली है अब के हमार नचनिया झाल बजाई नचनिया तो झाल मुस्कान बड़ी नचनिया नु मुस्कान आइल बड़ी नु नचनिया तो झाल बजवावे के पड़ी ना तो बहुत खराब हो जाएगा बिहान चायो ना पिया भाग जाए ही तोरे। दुर्गा माई के नाम प्रेमवा सब भजन प्रेम से बोल दी भिरगु बाबा की। अब आई महिला ब्याह जी से होके